बार जाके देखंव, काबर मोर दाई हा, मोर बाबू मोला देखत होही कि मोर बेटा कहाँ आथे, कहाँ जाथे, घर में काबर नी रहय कहिके खोजत होही। चल घर डहर जाके देखंव। कतका आनंद लगत हे हमर घर ह कि स्वयं माता जी विराजमान हे तइसे लगत हे, बाकी हमर घर ह कइसे सुन्ना लगत हे। ए संतोषी। हाँ, का ये स्वामी? काय बूता करत हस वो? पूजा करत हंव। पूजा करत हस? हाँ। बहुत अच्छा काम करत हस संतोषी, पूजा करत हस त। बाकी 10 साल आए होगे नी संतोषी, तोला देखत रहे हंव कि तीन ठन अगरबत्ती जला के पूजा ला करत रहेस। आज का बात हे कि चार ठन अगरबत्ती जला के पूजा ला करत हवस? अइसे स्वामी, मैं हा ना जब के तोर घर आहंव तब के चार ठन अगरबत्ती जलात हंव। जब के मोर घर आए तब के चार ठन अगरबत्ती जलावत हस? हाँ। त ये संतोषी, ये काखर बर जलावत हस? तोला यकीन नहीं हे? नहीं। एक ब्रह्मा, एक विष्णु, एक महेश के स्वामी। अच्छा, हाँ। अउ एक अगरबत्ती हा तोर स्वामी। देख तो भगवान, मोर संतोषी ल अतका प्रेम, अतका मया करत होही कि नी सोचे रहे हंव कि रोज एक ठन अगरबत्ती मोर नाम से जलावत। पत्नी तो तोरे जइसे होना चाहिए संतोषी कि अपन पति बर एक अगरबत्ती जलावत। बाकी 10 साल आए होगे नी संतोषी, तोला मस्त हंसती बदन देखत रहे हंव। आज का बात हे, एकदम उदास असन दिखत हवस? देख तो स्वामी, आज मोर जौंजर के गांव में शादी होही, तेखर दो दो तीन तीन झन लोग लइका आ गे स्वामी। ओखर वजह से ना मैं हा उदासी हंव स्वामी। सही बात ल कथस संतोषी, मोरो जहुरिया भाई मन ला देखथंव, दूनों पर खांद में बइठार के घुमाथे फिराथे, मोरो आत्मा कथे भगवान एक झन महू ल दे देते, महू खांद में घुमा फिरा लेतेंव। बाकी कोई बात नहीं संतोषी, भगवान घर देर हे अंधेर नहीं हे संतोषी। देख तो स्वामी, वो तो सही बात हे, लेकिन जौंजर के लोग लइका ला कहाँ पाबे? हाँ, जौंजर के लोग लइका सन रेंगबे स्वामी, आज भाई बहिनी के बतौर दिखथे स्वामी। आज बुढ़ापा के लोग लइका सन रेंगबे स्वामी, आज नाती के बतौर दिखथे स्वामी। सही बात हे संतोषी, बाकी वइसन तो हमन जल नी चघाए हन त हमन नी भोगबो त कोन भोगही? फेर अपन आप ला उदास नहीं रहना हे। हाँ जी। देख, कइसे सुनता चलत हे हमर घर के सुनता, अउ हमर घर के बहू बेटा जइसे सुनता। ए भेर्रा ला कोन कहय, ना तो कटोरी म हवे, नवागांव म नइ हे। अउ हमर घर के सुनता ला देख के ना, नवागांव के कटोरी के झूरा नंदी के अन जलथे। देख उंखर घर के बहू बेटा के सुनता कइसे चलत हे कहिके। अइसने सुनता चलना चाहिए सब घर के हा। कर ले बड़ाई, कर ले बड़ाई। का बड़ाई करबे वो? ये कते ते का बड़ाई करबे? कते रहर गोंजा हे, बुलडोजर हरे। हैं? का बड़ाई करबे ते हा? कते रहर बड़बड़ाथे, बुलडोजर हे। अरे हम अपन बहू बेटा के बड़ाई करत हन, कोई दूसर घर निकन बड़ाई करे ला। अपन बहू बेटा के बड़ाई करत हे। देख ले बहिनी, 10 साल होगे मोर घर में आए बहू ला, एक ठन बाल के न बच्चा के, तेकर बड़ाई देख ले। नइ दे एला, एला कहाँ दिही वो? हम अउ हो जाबो, फेर ए नइ होय बहिनी। आज ले मैं ना पांच झन हो जाते हैं कोई मान, सबे डोकरा के सेती ए। लेगिस अस्पताल मा, चक्क ले कटवा दिस। लेहे देहे में 15 साल में एक ठन होय टिच्च ले। तेखर बड़ाई देख कतका बड़ाई। अरे हट डहर। अरे हट डहर कहा था, चल डहर। देख बहिनी, 1 घंटा होगे मोला घर में आए, एक लोटा पानी के न कांजी के, का जानही ओ बांझ हे वो, जेकर लोग लइका रथे, ते जानथे बहिनी, उही पानी देथे, उही खाय ल देथे। दाई, एले पानी, पाँव परत हंव। खुशी रह। पाँव परत हंव दाई, पाँव परत हंव दाई। आशीर्वाद दे घलक नहीं आ साले कुबरी ला। दे, रांधे होबे का कौरा ता। काला दाई? बर्फ तो ला खाहूं। काला दाई, काला दाई। ए रमेश। काय दाई, काय वो? अउ ते खा डरे बेटा? ना दाई, तोर आए बिना एको दिन नहीं खात, आज कइसे खा लूं दाई? सही बात हे बेटा, आज तक होगे ते हमर बिना नहीं खाय हस। नहीं खांव दाई। ले बैठ बेटा, खा। ले बैठबो। ले। बाबू, ओए! काबर दूरिहा में, तहूं साइड में आंख मार जा। अइसे? हव। अरे हव रे। का सागे रो? सुक्खा सुक्खा लान के मढ़ात एखर नास होय ते हे। लाही दाई, धीर में खीर होथे, वो हड़बड़ हड़बड़ मत कहा कर वो। कोन ला? वो तोर दाई ल वइसने सुक्खा खवा के लिखे बाबू। एके झन भिड़ गे हड़िया सुद्धा खाय ला तो। कहाँ रहे हाथी पेट के? एके दारी लाग मोरे म कुढ़ो दे हे। भई गे ना रे, मनमाने दाल ला कुढ़ोथे। तभे कोटना कोटना खाथे, तभे ना हाथी बरोबर तो दाई के पेट निकलथे रे। ए रामे! काय दाई, धर तो एला, एला धर बेटा, चलो डहर। अउ लोटा पानी घलो। कहाँ जात हो रे? ओ मेर खावत नहीं बनत बाबू, ए डहर आ खाबो। अच्छा। हव। ओ ए डहर खावत नहीं बने, ओ डहर जा खाबे। हव, हव। ए रमेश। काय दाई, काय हो? ते जानथस तोर ददा रे? त कइसे नहीं जानहूँ दाई, कइसे मोर ददा ल मैं नहीं जानहूँ वो? वइसन बात नहीं हे बेटा। त कइसन बात हे दाई? ओ ठाकुर दई हम नहीं देथन रे। हाँ, हाँ, हाँ। बोकरा रे। अच्छा, डढियारा बोकरा। वही प्रकार के बेटा। हाँ। तोर ददा खुशबू हा 1 किलो आथे। आगे, बदबू आगे। आथे। उलट बोकरा बना हस। ठाकुर दई हम लेके पूछबे। ओला ते मोला मारबे? हाँ? ते मोला मारे हो? अरे हो। ते मोला मारे हो? अरे हो। मोर मरैया होथस कोन? अरे तो डोकरा होथा मरैया। ठुस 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 छुआत हे। डोकरा होथों तो। डोकरा लेग तो रे। तोर जांगर चलथे मारे बर। अभी देखे कहाँ से मार लेते हैं। ते मारबे बा? अरे ए डहरा, ए डहरा, ओ जगह प्लेस नहीं बने, एतिया, एतिया। ले मार वो, ले मार, ले मार, मैं बैठे हूँ। अरे बैठे में नहीं बने। ता? खड़ा हो, खड़ा हो। ले मार। खड़ा हो में नहीं बने, प्लेस नहीं बने। तो कइसने में बनही? निहर, निहर। हाँ, ले। अब बनही प्लेस, अब बनही। ठुस ठुस मारत दो कहा हे, ठुस ठुस मारत हे, जांगर ह चलत नहीं हे, मैं मारहूं कहाथे। ए वो, आओ। ए डहरा। कइसे? दूध ला दूध दे। अच्छा। अउ मही ल मही। हाँ। तोर जांगर नहीं चले मोर बुढ़ऊ मारे बर। अच्छा। त ये भेड़रा बस्ती कोनो जवान टुरा ल कहि देवा। कहि दे। खाए पिए छोड़ दे, दुनिया भर रंग रंग के गोठियात हे। नहीं खाए तो? अला खाबे हो। ए डोकरा। ओए। चन्ना खाबो। गौ। गौ। चा, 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 चला भात साग ला। ला। ना, ना रे। ए डोकरा। ओ। काय बा? एला त का जुठार डर हे, मैं नहीं खा भाई। एला नहीं खास? नहीं खा मैं ओला। हाँ, वइसने रख। ला रे। अरे रे। ए डोकरा। ओए। ते मोला खवाबे। हाँ। अउ मैं तोला खवाहूँ। गौ। गौ। चा, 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 चा। ए डोकरी। काय बा? आ कर। ले ना। आ कर। आ! आ! बने लगथे डोकरी। कुकरी चिया बने हे दाई दो कहा हा। अन दाई देखे ला आय धुन देखाय ला आय। अइसे पाँव पर के खाथे, छीत छीत के खाथे। त अइसने कोनो खवाथे वो? त मोर म कइसे अमाथे वो? तोर में मैं नेत के डारथों त अमाथे वो। ले देख, ए मोर म नेत के डारत हे। चल साइड हो डहर। साइड हे ना मा। ए संतोषी। का ए दाई? ए थारी बटकी लेग ओ डहर। हाँ, लेगत हँव दाई। रेंगथे त माछी नहीं मारे बहिनी, कोई मान वो। कइसे ढंग के मैं 10 साल ले झेलत हों ए बंगड़ी तेला मैं जानथों। एक ठन काम के न बूता के। ए संतोषी। का ए दाई? अउ ते खाएस वो? नहीं खाए हों दाई। देख बेटी, उही मेर तोर सासुर ला दे दे कर, उही मेर मोला दे दे कर, उही मेर रमेश ला दे दे कर, अउ सुग्घर तहूँ खा ले कर बेटी। हाँ दाई। मेहनन दाई, हाँ। भात राखे रेहेंव अपन बर, तेला बिलई जुठार दिस दाई। बिलई जुठार दिस दाई? ए बिना खाए होही वो, ए बिना खाए होही। तुरंत पसाथे अउ कलथाथे बहिनी, गपागप गरमे गरम ला ठूसथे। बिलई जुठार दिस दाई कहाथे। हाँ ए दाई। संतोषी। का ए दाई? चल खेत डहर रे। मैं एके झन कइसे जाहूँ दाई? त काखर सन जाबे? तोर बेटा सन दाई। बेटा सन जाही। बेटा सन रेंगत रेंगत आज 10 साल होगे। 10 साल में एक ठन बाल के बच्चा के, तेला मोर बेटा सन रेंगाहूँ? नहीं जाए मोर बेटा, चल जा। हाँ, जात हँव दाई। चल जा, एक मांग बचे करगा खने ल, तेला खन के आबे। हाँ दाई, जात ले जा, चल। हाँ। डारा ल टूट के पाना गिरे, देखा भुइयां म। सुना गा। आ गे हंव। चन्ना में एक मांग बाचे तेन करगा तेला ना निंदा में। जतन करव धरती के संगी, जतन करव रे, जतन करव भुइयां के संगी, जतन करव रे। मोर जतन करव रे, मैं माटी महतारी आंव, सुख दुख के संग देवइया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करव रे,